शुरू करचै, मगर उस कोला पैह्लें तुसें जल्दी थमां जल्दी लाइव जुड़ना पौना ऐ। जेह्ड़े लाइव बाद च दिखङन, उ'नें ते शुरू शुरू च थोह्ड़ा बोरिंग लग्गना ऐ, मगर लाइव दी एंड धोड़ी दिक्खेओ। लाइव बड़ी गै ज़्यादा इंटरस्टिंग होने आह्ली ऐ, क्योंकि साढ़े जिन्ने बी जम्मू दे भैन भ्राऽ जां जम्मू दे बाह्र जेह्ड़े रौंह्दे न, जेह्ड़े डोगरी गी समझदे न, जेह्ड़े डोगरी गी प्यार करदे न, जिं'दे कन्नै डोगरी जुड़ी दी ऐ, जिं'दे घरें च डोगरी बोली जंदी ऐ, उ'नें लोकें साढ़े कन्नै जुड़ना ऐ ते डोगरी सवाल जवाब दा सिलसिला असें शुरू करना ऐ। सवाल साढ़े होङन, जवाब तुं'दे होङन ते कोशश करगा जे सारें दे नांऽ में लैं। ओह्दे कन्नै कन्नै तुसें इक डोगरी कविता बी सनाङ, जे टैम बचेआ ते डोगरी खबरां बी सनाङ, ठीक ऐ? ते आओ फ्ही तुं'दे नांऽ पढ़ी लैन्ना पैह्लें में थोह्ड़े थोह्ड़े जेह्। अमित कुमार होर, संवेदना भारती, गौरव डोगरा, बुग्गू लिखदे होए, अनामिका राजपूत, टिक्की स्टूडेंट, अनूप ब्लिंक्स जी, शौर्या मन्हास, अनामिका जी, ते इ'यां करदे करदे बड़े नांऽ होई जाने। मेरे ख्याल च डोगरी सवाल जवाब दा सिलसिला शुरू करी ओड़ना चाहिदा। मुकेश शर्मा जी, हैलो। अग्गें दिक्खो, बड़ी स्पीड कन्नै नस्सा दे न। अच्छा, तनीशा शर्मा जी, नमस्ते। में तुसें इक गल्ल जरूर पुच्छनी ऐ। थुआढ़ा इक कमैंट आए दा कि इक जेह्ड़ी में वीडियो बनाई, जेह्दे पर तुसें लिखे दा हा, "फिर मम्मी से डांट पड़ गई, मैं मम्मी को दिखाई।" में ओह्दे पर लिखेआ बी ऐ तुसें रिप्लाई च क्यों, मगर उसदा जवाब नेईं आया। मगर में चाह्न्नां तुस रिप्लाई जरूर देओ, की तुसें मम्मी कोला डांट पेई? क्या ओह्दी वजह में हा जां मेरी वीडियो ही जां कुछ वजह होर ही? ते प्लीज, मी बी इस गल्ल दी बड़ी ओह् ऐ कि हां भाई, क्यूरियोसिटी ऐ कि में जानना कि भाई तुसें डांट पेई ते पेई की? ते निशा शर्मा जी, मेरी गल्ल दा जवाब जरूर देओ कमैंट च कि क्यों तुसें गी अपनी मम्मी जी कोला जेह्ड़ी ऐ ओह् डांट पेई। भैया जी, रियासी आए थे, कैसा लगा रियासी आकर? मिस्टर सुदर्शन राजपूत जी, बहुत ज़्यादा अच्छा लग्गेआ बई। बड़ा ज़्यादा हिरख लांदे न उत्थूं दे लोक। सच्च गल्ल सनां, दिलों सना दा, ठीक ऐ, बड़े ज़्यादा अच्छे लोक न उद्धर दे, ठीक ऐ। और जेल्लै जेल्लै अस उत्थै गाने दा शूट करा दे हे, बड़े लोकें इंजॉय कीता, बड़े लोकें फोटोज़ बी खिंचवाए। एह् उं'दा प्यार हा, ठीक ऐ। अस उत्थै घरै दी रुट्टी बी खाद्धी बई, सच्च गल्ल सनां, मज़ा आई गेआ ढोडे शोडे खाने दा। ओके सर, मैं रिप्लाई कर दूंगी। नेईं, तुस इत्थै गै सनाई ओड़गे ते बड़ी चंगी गल्ल ऐ। अगर तुसें लगदा इत्थै नेईं, ते फिर उत्थै गै, जित्थै तुसें कमैंट कीते दा हा, उत्थै गै रिप्लाई जरूर करेओ, क्योंकि मिगी लग्गेआ यार, पता निं केह् गल्ल होई, मेरी बजह कन्नै शायद तुसें डांट पेई गेई, ते में आंटी जी इं'दे कोला सॉरी मंगी ओड़ना उस चीज़ लेई, ठीक ऐ। बोलो, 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 मेरा भी पढ़ो। रघुवंश जी, जी, थुआढ़ा बी कमैंट। आप आज सैटेलाइट देखी आसमान में? नेईं, में कृष्ण कोठी जी, में निं दिक्खी, में छड़ा ट्यूशन पढ़ाइयै मसां इत्थै पुज्जेआ ते तुं'दे कन्नै गल्लबात करा करना। बड़ी जल्दी में डोगरी सवाल जवाब दा सिलसिला शुरू करने आह्ला, तुस रेडी होई जाओ, बस फटाफट टाइप करने दी हत्थ, मतलब कि इ'यां चलना चाहिदा, इ'यां ओह् टाइपिंग च चलदे आ। हेलो, हेलो सर, कैसे हो आप जी? मम्मी जी कैसे हैं? खाना शाना खाई लेआ भाई? मम्मी जी होर बी ठीक न। कविता बरार जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा साढ़े लेई, साढ़े कन्नै जुड़ने लेई। सुशांत जी, sir, please start making proper comedy sketches instead of content like TikTok, it's very cringe. Sushant Sadotra जी, दरअसल गल्ल इ'यां ऐ जे जिन्ना टाइम मेरे कोल बचदा ऐ, ओह्दे च में जिन्ना किश बनाई सकना। मेरा मेन मोटिव ऐ तुं'दे चेहरे पर हस्सी आह्नना, जेह्ड़ा स्ट्रैस तुं'दा घट्ट होई जा। ते उस लेई, मतलब, कामेडी लेई एह् निं दिक्खेआ जंदा, हां भाई, बड्डी वीडियो बनाओ, छोटी वीडियो बनाओ। जनेहा मेरा दमाग च कम्म करदा, जिन्नी मेरे कोल अवेलेबिलिटी होंदी ऐ टाइम दी, उस च में जिन्ना बनाई सकना भाई, उन्ना जरूर बनागा। हां, बड्डी वीडियो बी में जरूर बनागा। ठीक ऐ भाई, अगर आपका घर कहाँ है? सागर गेमिंग जी, में रौह्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोग, जम्मू। ते चलो फ्ही हून डोगरी सवाल जवाब दा सिलसिला शुरू करना। ठीक ऐ, तुसें इक इक करियै जवाब देना मिगी। सलैड, अमित कुमार जी, आर एस पुर आओ, सॉन्ग कब रील्स होगा? अच्छा, ते में तुसेंगी हून पुच्छन लगा, पैह्ला डोगरी दा लफ्ज पुआंडरी। पुआंडरी कुसी आखदे न? उसदा जवाब देओ असेंगी अपने कमेंट बिच, जिस जिस गी समझ आंदा ऐ भाई पुआंडरी कुसी आखदे न। फिलहाल में थुआढ़े कमेंट लगातार दिक्खा ना, पुआंडरी कुसी आखदे न? हां, रीना चिब जी, अनुराधा जी, कृष्णा कोडी जी, उसदे बाद रिद्धिमा सरोच जी, एंटरटेनमेंट जी। अच्छा, कुसै ने नेईं बी पता लिखे दा। हां, ते पुआंडरी, यशिका बरोल जी, पुआंडरी में तुसेंगी सनाई ओड़ना, मिस मगोत्रा जी। पुआंडरी दा मतलब होंदा कि जि'यां, मतलब कि सिरा दा फड़ियै इ'यां गोल, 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 गोल घमकाना, उसी आखदे आ पुआंडरी। मतलब गोल, गोल घुमाना जां चक्कर लोआना, ठीक ऐ? एह् होंदी पुआंडरी। जि'यां मतलब कि एह् में कोई चीज फड़ी दी ऐ, ठीक ऐ? जि'यां सपोज करो में कुसै दा दुमड़ा फड़े दा ना, ते इ'यां, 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 इ'यां घमकाई ओड़ां, उसी आखदे पुआंडरी कराना, ठीक ऐ? ते स्हेई जवाब जि'नें जि'नें बी दित्ता। ब्लिंक्स इन your area, भाई मेरी जॉब, में इक टीचर आं, उसदे अलावा ट्यूशन्स मेरे कोल रातीं 9 बजे तक ट्यूशन्स रौंह्दियां न, इस करियै जिन्ना बी भाई मेरे कोल कोशिश होंदी, में थुआढ़े लेई कंटेंट जरूर बनाना। ते फिलहाल अज्ज लाइव आए दे आं ते लाइव च पुच्छा दे आं तुसें डोगरी लफ्ज, जिसदा सवाल मतलब में तुसें पुच्छा, जवाब तुसें देना। रीना चिब जी, बिल्कुल तुसें स्हेई सनाया। में ते आखा करना, में थुआढ़ा नांऽ बी लैता हा। ते चलो फिर अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा। भाई, एह् ते बड़ा मज़ेदार लफ्ज ऐ भाई, असें निक्के होंदे बड़ा इस्तेमाल कीते दा एह् लफ्ज। में दिक्खना भाई तुसेंगी पता जां नेईं पता ऐ, बट जेह्ड़े बी इसी जवाब देङन, तौल निं करेओ ऐ, उसी मतलब प्रॉपर एक्सप्लेन करेओ उसी। सरैंदी परैंदी। में दिक्खना, बूचड़ा पुट्टना। बिल्कुल जी मानिक जी, बूचड़ा पुट्टना। सरैंदी परैंदी कुसी आखदे न भाई? में ते बड़े बारी लफ्ज इस्तेमाल कीते दा ऐ, आपे बी कीते दा, सुने दा बी ऐ, ठीक ऐ। ते में आखा ना कि जेह्ड़े बी जवाब देङन, प्रॉपर जवाब देओ। रीना चिब जी, जवाब तुं'दा स्हेई ऐ, मगर थोह्ड़ा होर एक्सप्लेन करो ते ज़्यादा चंगा लग्गेगा। स्मृति जी, अनुराधा जी, तुं'दा बी स्हेई ऐ। साहिल बलगोत्रा जी, तुं'दा बी स्हेई ऐ। राजपूत जी, उप्पर नीचे नेईं आखी सकदे अस। होर ज़्यादा एक्सप्लेन करो इसी। ध्रुव पंगोत्रा जी, हां, दिक्खो, सोनाली भगत होरें किन्ना स्हेई लिखेआ, सर वाली साइड सरैंदी ते पैरों वाली साइड परैंदी। ठीक ऐ, सर वाली साइड होंदी जि'यां अस मतलब खट्टा पर जां बैड्डा पर सुत्ते ने आं, है ना? ते मतलब कि इक दा जित्थै सारा सिर ऐ, ओह् ओह्दी सरैंदी होई गेई, दूआ जेह्ड़ा बंदा ओह्दे पैरें च सुत्ते दा, ओह्दे लेई ओह् परैंदी होई गेई। ठीक ऐ, इक बंदे दी सरैंदी ते इक बंदे दी परैंदी। ठीक ऐ, ते मतलब कि सिर वाली साइड और पैर वाली साइड होंदे ऐ सरैंदी परैंदी। मैंने भी वही लिखा था। यशिका बरोल जी, thank U so much. तुं'दा कमेंट पैह्ले आह्ला मिगी लब्भेआ निं ऐ, माफ करेओ ओह्दे लेई, मगर मिगी लब्भेआ निं तुं'दा कमेंट। ठीक ऐ, ते बिल्कुल रीना चिब जी, तुसें बी ठीक सनाया। में ते आखा ना तुसें ठीक सनाया, में आखा कि होर थोह्ड़ा एक्सप्लेन करो। रघुवंश जी, मेरी ट्यूशन से, इक तो होम ट्यूशन होंदी ना, प्लस मेरे अपने ट्यूटोरियल च होंदी ऐ। रघुवंश जी, ट्यूशन कहाँ पढ़ाते हो? एह् ते सनाई ओड़ेआ में तुसेंगी। हैलो सोनम जम्वाल जी, आप एक बार स्माइल कर दो ना। ते में स्माइल गै करा ना, में हमेशा हसदे रौह्ना और तुसें बी हसाने दी मेरी पूरी पूरी कोशिश रौंह्दी ऐ, ठीक ऐ। और अयाना शर्मा लिखेआ, जिसके चारपाई होती है तो हम कभी लेफ्ट साइड, कभी राइट साइड। बिल्कुल। चलो जी, अगला डोगरी लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, फटाफट जवाब देआ करो और पूरा एक्सप्लेन करियै देआ करो। काह्ली काह्ली कन्नै तुस केईं बारी मतलब कि पैह्लें गै देई ओड़ने होन्ने जवाब। दिक्खो, नांऽ में जिन्ना मेरे कोला होई सकोग इन्ने नांऽ में जरूर लैगा, बट अगर में नांऽ लैंदे रौह्गा फिर एह् निं कम्म चलना, ठीक ऐ ना? ओह् बी कम्म बोरिंग होई जाना। ते इस करियै नांऽ में मैक्सिमम लैगा गै लैगा, ठीक ऐ। ते अगला डोगरी लफ्ज ऐ तुं'दे लेई छंदा। छंदा। छंदा डोगरी दा लफ्ज ऐ, उसदा जवाब तुसें मिगी कमेंट च देना ऐ, ठीक ऐ। जि'यां गै साढ़े डोगरी लफ्ज खत्म होई जंदे, फिर तुसें इक कविता बी सनागी। सर जी, केह् हाल ऐ? मेरा पेपर ऐ बोर्ड दा। बेस्ट ऑफ लक, फिर इ'यो आखी सकने अस। छंदा, माफी, मंजू जी, माफी ते नेईं होई सकदी। वर्षा देवी जी, तरला बी आखदे उसी। मिस मंगोत्रा जी, रिक्वेस्ट। तनिषा शर्मा जी, मिन्नत। हां, ठीक ऐ, मिन्नत बी आखी सकदे, ठीक ऐ। प्रार्थना, प्रार्थना बी चलो ठीक ऐ, ठीक ऐ। ओह्दे बाद, सर, आपको स्टूडेंट्स पे गुस्सा आता है? हां जी, आंदा, की निं आंदा? जेल्लै ओह् नेईं पढ़ी आन ते गुस्सा बी आंदा, ठीक ऐ। पढ़ाई अपनी जगह भाई, ओह् ते। अच्छा, क्रिकेट किंग जी, माफी। रुखसाना तस्कीन अंजुम जी, रिक्वेस्ट। मन्नत करना, प्लीज करना, अनुराधा होर लिखदे न। विशाली राजपूत होर लिखदे न, रिक्वेस्ट करना। किसी के तरले करना, रिक्वेस्ट करना, माफी। बिल्कुल, तनिषा जी, रिक्वेस्ट। हाथ जोड़ना, अयाना जी। गौरव कृष्ण जी, मन्नत करना, चिंता करना, चिंता करना ते नेईं आखी सकदे। कृष्ण कोडी जी, रिक्वेस्ट करना। मनीषा जी। ते फिलहाल जिन्ने कमेंट में पढ़ी सकदा हा, इन्ने में सो छोड़े पढ़ी। ते छंदा करना मतलब कि रिक्वेस्ट करना, दोनें हत्थ जोड़ियै। केईं बारी अस आखने, "यार, छंदा कीता तेरा, यार, एह् कम्म करी ओड़", ठीक ऐ। ठीक ऐ, छंदा तेरे पैरें दा। बिल्कुल, एह् इंदू भूषण जी, एह् पूरा लाइन जेह्ड़ी तुसें सनाई ओड़ी, जेह्ड़ी म्हेशा अस यूज करने आं, ठीक ऐ। छंदा तेरे पैरें दा, पैरें पौना, पैरें पौना, पैरें पौना ते बड़े तरीके कन्नै पैरें पौना। ते इक ते मतलब माफी मंगने लेई होंदा, हत्थ जोड़ियै पैरें पौना, ओह् छंदा अस आखी सकने आं, ठीक ऐ। ते चलो फ्ही अगला डोगरी दा लफ्ज में तुसेंगी पुच्छना, उसदा जवाब देने लेई तुस त्यार र'वो फिलहाल। ते अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई में लेइयै आया आं, जेह्ड़े में अज्ज पैह्लें गै लिखी लेदे, मिगी पता जे मिगी भुल्ली जंदे बिच बिच, ठीक ऐ। ते कोई हमारी बात, चंपा देवी जी, अच्छा, कोई हमारी बात ना माने तो उसका आगे हाथ जोड़ना। हाँ, बिल्कुल चंपा देवी जी। भैया, इंस्टा पे बैक फॉलो कर देना। रीना जीव जी, जरूर, जरूर, में जि'यां गै थुआढ़ी रिक्वेस्ट दिखगा, में जरूर फॉलो करगा। इक बारी केह् होंदा कि तुं'दी अकाउंट बी प्राइवेट होंदे ते मिगी लभदा बी निं ऐ बंदा कौन ऐ, कौन नेईं। ते चलो, फ्ही में अगला डोगरी लफ्ज तुसेंगी पुच्छना, बसोआं। बसोआं कुसी आखदे न, उसदा जवाब तुसें अपने कमेंट च देना ऐ। बसोआं। आसमान पर ट्रेन चली। भाई, में ते निं दिक्खेआ अज्ज किश बी ऐ, कुसलै होआ, केह् किश होआ। बसोआं, एह् इत्थै बड़े सारे कमेंट आई गेदे यार, में थल्लै करी जा ना। रोहित कुमार होरें पैह्ला जवाब दित्ता, फिर वंदना शर्मा होरें, फिर तनिषा होरें, फिर रिद्धिमा सरोज होरें, नेहा, साहिल बलगोत्रा, विशाल राजपूत, मगोत्रा न्यूज़, रूपा मगोत्रा साहब को कर देना। 107 BC, गौरव बडगाल जी अरेस्ट करना, मंजू जी अरेस्ट करना, आरती जी, आरती जी, आरती जी। चलो जी, वैसे ते बड़े सारे कमेंट में पढ़ ले। ते बसोआं करना मतलब रेस्ट करना, इक जगह बेहियै आराम करना। कविता भाभी कहाँ हो आप? हैं? कविता भाभी कहाँ आप? ये नहीं समझ आया भाई। Virus freak gaming super chat दा ऑप्शन यूज़ करदे होई, टोकन ऑफ लव प्रोवाइड करदे होई, virus freak gaming ji, thank U so much थुआढ़ा सुपर चैट ऑप्शन यूज़ करने लेई, वायरस फ्रीक गेमिंग। ते सच्ची आज सर जी आसमान में ट्रेन चली थोड़ी देर पहले और किसी ने देखी क्या? नेईं, बड़े सारे लोक लिखा दे न, कुछ ना कुछ ते होना ही ऐ, बट मिगी निं पता। ठीक ऐ, उसदे बाद अगला डोगरी लफ्ज में तुं'दे लेई लेइयै आया, बस बोलने गै आह्ला। तुस फटाफट त्यार र'वो उसी केह् करने दी, टाइप करने दी। ठीक ऐ, वैसे जिन्ने बी जवाब तुसें दित्ते, हल्ले धोड़ी स्हेई गै दित्ते। ठीक ऐ, अच्छा, ओह्दे बाद थुआढ़ा अगला लफ्ज ऐ नाकर। नाकर कुसगी आखदे न? में थुआढ़े कमेंट लगातार दिक्खा 'रना, कौन कौन जेह्ड़ा नाकर दा जवाब असेंगी दिंदा ऐ, ठीक ऐ, ते उसदे नांऽ अस लैने आं। भाई, सैटेलाइट आह्ली गल्ल छोड़ी ओड़ो, इत्थै पैह्लें थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देओ। जतीश कुमार जी, बिल्कुल स्हेई गल्ल तुं'दी। ध्रुव पनोत्रा जी, गुरदयाल चंद, बबीता देवी, जिं'दा स्हेई ऐ में, बादशाह बसीन, सोनाली भगत, हेमराज वर्मा ते रीना चिब। ते एह् कुछ जवाब हे जेह्ड़े में शुरू शुरू च मतलब कि नांऽ ले, ठीक ऐ। जवाब, मतलब नाकर जेह्ड़ी ऐ ओह् अस आखने जेल्लै अग्ग बलदी ऐ, अग्ग बलदी सेक लवां, अग्ग बलदी सेक लवां, कुड़ियां दी छड्डां परवाह, चल मुड़ेआं नू वेख लवां। ते जेह्ड़ा नाकर दा मतलब होंदा कि जेल्लै अग्ग बलदी ऐ, ओह् अग्ग दे जेह्ड़े लाल लाल कोले होंदे न, अग्ग जेह्ड़ी होंदी जिसी अस केईं बारी कांगड़ियें च पान्ने आं जां फिर होर कैहे च पान्ने आं, नीठी च पान्ने आं, ते उसी अस आखने आं नाकर, ठीक ऐ। अग्ग बलदी मतलब केह्ड़ी, जेह्ड़ी नाकर बनी दी होऐ, लाल लाल जेह्ड़ी अग्ग, कोले आह्ले लाल लाल होन, उसी अस आखने आं नाकर। मेरे ख्याल च हून तुसेंगी समझ आई गै गेआ होना। ते आओ फ्ही हून अगले सवाल दी तरफ बधचै, ठीक ऐ, जिसदा जवाब तुसें देना, असें तुं'दा नांऽ लैना ऐ। ते फिलहाल तुस पूरा पूरा इंटरस्ट जेह्ड़ा ऐ ओह् लै करदे ओ, ते केईं केईं लफ्ज तुसेंगी पता बी होने, ते केइयें नेईं बी पता लगदा, केईं बारी नेईं शब्द सुने दे होंदे, ते चलो फिर ओह् सिक्खी लै करो। अच्छा, अगला डोगरी दा लफ्ज ऐ तुं'दे लेई बालन। भाई, कोई विद्या बालन निं ऐ, एह् बी ध्यान रक्खेओ। अनुराधा जी, सर, भाभी कब मिलेगी 100K दे बाद? बालन कुसी आखदे? गौरव होरें लिखेआ, बिल्कुल स्हेई। विश्वजीत जम्वाल जी, रघुवंश जी, आरती चौधरी जी, सोनाली भगत जी, ध्रुव पनोत्रा, मीनू राजपूत होर लिखदे न, और नेहा जी, मुकेश भगत जी, तुसें इक लफ्ज खाई ओड़ेआ, रिद्धिमा सरोज जी, रोहित जी, ते बिल्कुल स्हेई जवाब, जि'नें जि'नें बी असेंगी जवाब दित्ता और जिं'दे रेही गे न, ते उं'दे में अगले बारी नांऽ लेई लैगा। ते फिलहाल तुस जल्दी थमां जल्दी जेह्ड़ा ऐ, ओह् कोशिश करा करो जवाब देने दी। ते बालन आखने आं अस लक्कड़ियें गी, जेह्ड़ी अस चु'ल्ली च बालने आं जां कुतै बी बालने, ठीक ऐ, उसी अस आखने आं बालन, मतलब लक्कड़ियां, ठीक ऐ, लक्कड़ी गी अस आखने आं बालन। मेरे ख्याल च हून पता लग्गी गै गेआ होना तुसें सारें गी, जि'नें जि'नें नेईं बी पता हा, ठीक ऐ। ते ऑन वे फन, राधा स्वामी जी। ओके, तो अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई भाई बस त्यार गै ऐ, बस में छड़ा मूंह् कड्ढना ऐ बाह्र। पौंचा। जट्ट दा पौंचा कुड़े उच्चा हो गेआ, जट्ट दा पौंचा कुड़े उच्चा हो गेआ। ते पौंचा दिक्खो, में थोह्ड़ा हिंट बी देई ओड़ेआ तुसेंगी, ते हून तुसें मिगी पौंचे दा जवाब देना शैल करियै लिखियै। मीनू राजपूत जी, बिल्कुल स्हेई जवाब। रीना राज चिब जी, बिल्कुल स्हेई। कपड़ा ते नेईं आखी सकदे, पूरी सलवार बी नेईं होंदी मन्नू राजपूत जी, पजामा बी नेईं होंदा। नंदा जी, बिल्कुल ठीक। बेंच के नीचे वाला पोर्शन, हाँ, सबसे लास्ट वाला। नीतम जी, बिल्कुल। घर साफ करने वाले कपड़े नेईं, पौंचा थोड़े होंदा ओह्, ओह् पोचा होंदा। पौंचा, न दी बिंदी निं आखदी, पौंचा। पजामे दा पौंचा, सलवार दा पौंचा, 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 पौंचा। पजामे दा लास्ट कॉर्नर, सलवार का पौंचा। बिल्कुल आदित्य ब्लॉग्स जी, ते मते सारे जवाब में तुसें सनाई ओड़े। यशिका बरोल दा बी नांऽ लैना, पैह्लें बी एह् नराज होई गे हे, ठीक ऐ। ते हां जी, रीना राजपूत जी, तुसें पैह्लें सनाया, ठीक ऐ। ते बिल्कुल पजामा होऐ, चाहे पैंट होऐ, चाहे सलवार होऐ, ओह्दा जेह्ड़ा एंड होंदा, ठीक ऐ, सब तों ख'ल्ल जेह्ड़ा, मतलब कि बूटै कन्नै, गिट्टे कन्नै छ्होआ दा होंदा, उसी अस आखने आं पौंचा, ठीक ऐ। ते बंदे दी पैंट च ते कोई इन्ना खास होंदा निं, जनेहा कपड़ा होंदा उ'ऐ लेहा होंदा, खाल्ली इक बिंद हारा भन्न होंदा। मगर अस लेडी ड्रैस दी गल्ल करचै ते सलवार दे थल्ले पौंचे दी केह् पेई होंदी, टिकन पेदी होंदी अंदर, उप्पर सलाइयां सलूइयां बज्जी दियां होंदियां, ठीक ऐ। ते उसी आखदे अस पौंचा, ठीक ऐ। ते 100K सून, बिल्कुल जरूर जी। रोटी बनाने वाला बेलन, एह् केह् ऐ? डैल अज्ज मेरी, हां बिल्कुल महाराज, तुं'दी डैल ऐ रीना शिव जी। अज्ज तुसें मते सारे जवाब दित्ते न और पैह्लें गै दित्ते न, ठीक ऐ। ओवर पावर गेमर होर लिखदे न, 100K, congrats in advance। Thank you so much जी। जे बस तुसें पूरा पूरा योगदान देना ऐ, 31 दिसंबर कोला पैह्लें पैह्लें 100K कराने ऐ। ते जि'यां कि में तुसेंगी म्हेशां आखदे रौह्ना कि अपने घर दा फोन कोई निं छड्डना तुसें ऐ, क्योंकि हून 31 दिसंबर च 100K दी सैलीब्रेशन करनी ऐ। मेरी अचीवमेंट मतलब तुं'दी अचीवमेंट, साढ़ी डोगरी दी अचीवमेंट, साढ़ी मां बोली दी अचीवमेंट ऐ, ठीक ऐ। ते बस जल्दी थमां जल्दी तुसें पूरा पूरा सपोर्ट करना ऐ, और जेह्दा बी फोन तुसेंगी लभदा ऐ ओह्दे कोला सब्सक्राइब करना। पैह्लें शुरुआत घरू कोला करनी। घर दा जे कोई फोन बचे दा ऐ, मम्मी दा, पापा दा, ताया, चाची, कज़न, जो बी ऐ, कराई सुट्टो। ते लाइव खत्म होने दे बाद मिगी पता लग्गना चाहिदा भाई, जां फिर तुस सानूं जेह्ड़ा कमेंट च लिखी सकदे ओ कि कौन कौन जेह्ड़ा अज्ज किन्ने किन्ने सब्सक्राइबर जेह्ड़े घरा दे करने आह्ला ऐ। ते फिलहाल केइयें ते सारे गै करियै रक्खे दे, मगर जेह्ड़े रौंह्दे न ओह् जरूर करी लैएओ। ओके, उसदे बाद अगला, मतलब कि थुआढ़ा डोगरी दा लफ्ज ऐ मधानी। मधानी कुसी आखदे न? हल्ले नस्सेओ निं ऐ, गुड नाइट लिखा दे दो चार बंदे। पैह्लें पूरे लफ्ज कंप्लीट करियै जाओ, पेपर अद्धा छड्डियै जाह्गे ते मुश्कल होई जानी। फ्री फायर ट्रिक्स होर लिखदे न, 5 या 10 कर दूंगा। Thank you so much, love you भाई। ठीक ऐ, मेरे पिंड दा नांऽ लेओ, मोखें। जरूर जरूर, जदूं न्यूज़ बनागा, जरूर बनागा। ते मधानी, लस्सी फेरने वाली, मक्खन निकालने वाली, लस्सी छोलने वाली। अच्छा, में नांऽ लैने चाहिदे भाई। मनु राजपूत हुंदा स्हेई जवाब ऐ। गौरव जी, एवी गेमिंग, लब्बू बॉडी मेकर, सैवी ब्लॉगर, मनु राजपूत, राजपूत खाल्ली लिखे दा ऐ, बॉलीवुड डायलॉग्स, RKS, केह् हाल ऐ भ्राऽ? बहुत बधिया जी। रघुवंशी सबारी को, शाह गी। ते इक मिनट, इक मिनट। हां, मैंशन कीता ऐ कुसै ने, संजना। हैलो, हैलो, हैलो जी। ते मधानी कुसी आखदे न? जिस कन्नै अस जेह्ड़ा ऐ, लस्सी छोलने आं, ठीक ऐ, देहीं छोलने आं, लस्सी छोलने आं, मक्खन कड्ढने आं, उसी अस आखने आं मधानी। ते एह्दे पर गाने बी बड़े सारे बने न। मधानियां, हायो मेरेआ डाढेआ रब्बा, किन्ने जम्मियां, किन्ना ने लै जानियां मधानियां। तो संजना जी, बहुत बधिया जी। ते अगला डोगरी दा लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, बस तुस जेह्ड़ा ऐ ओह् अपना जवाब जरूर, सीरत कुसै ने लिखे दा। अच्छा, अगला, मट्ठा। मट्ठा लफ्ज दा जवाब देओ। मट्ठा कुसी आखदे न? सिंगर बन जाओ स्हेई। में नेईं भाई, में सिंगर निं बनना। मिगी पता ऐ कि मेरी सिंगिंग कनेही ऐ, बड़ी खराब ऐ। ध्रुव होर लिखदे न, विजय कुमार होरें एह्दे कोला, नेईं यार, बड़े लोकें पैह्लें लिखे दा, मिगी पैह्लें शुरू करना चाहिदा। अंकित रैना, उसदे बाद एवी गेमिंग, आरती चौधरी, then Vijay Kumar, वंदना जी, सुजल शर्मा, होर सनाओ फिर, बस बधिया जी। ध्रुव पनोत्रा, नंदा चौधरी, होर नमन अबरोल, रीना चिब, मिस मगोत्रा। चलो जी, इन्ने गै नांऽ मतलब जेह्ड़े स्टार्टिंग स्टार्टिंग च में लेई सकदा हा। ते मट्ठा कुसी आखने अस? देहीं गी अस आखने आं मट्ठा, ठीक ऐ। केह् आखदे, मते सारे लोक इसी देहीं गै आखदे न, मगर केईं केईं जगह जेह्ड़ा स्हेई लफ्ज जेह्ड़ा ऐ, देहीं ते देहीं दा गै देहीं बनी गेआ, मगर मट्ठा जेह्ड़ा एह्दा स्हेई लफ्ज ऐ जिसी अस इस्तेमाल करने आं। खैर, देहीं बी अस यूज करने आं। ते हून मेरे कोल बचे दा ऐ डोगरी दा लास्ट लफ्ज, उसदे बाद में तुसेंगी कविता सनानी ऐ इक। ते डोगरी दा तुं'दे लेई लफ्ज लास्ट आवा करदा ऐ, ध्यान कन्नै सुनना। जिंदा। भाई, इक जिंदा ओह् होंदा जेह्ड़ा मरे दा नेईं ऐ, ओह्दा अपोजिट, ठीक ऐ, जेह्ड़ा मरे दा अपोजिट जिंदा ओह् निं ऐ, एह् जिंदा ऐ, जिंदा। दो न, इक अद्धा ते इक पूरा। जिंदा। हां, मनी संब्याल जी, बिल्कुल स्हेई। जिंदा, जिंदा, जिंदा। मनी राजपूत जी, विशाल जी, ओह्दे बाद रीना चिब जी, ठीक ऐ, ध्रुव पनोत्रा जी, ठीक ऐ, साहिल बलगोत्रा जी, ठीक ऐ, लब्बू जी, लब्बू बॉडी मेकर, ओके। एवी गेम, किसका नाम? जिंदा भाई। नेईं, नांऽ निं ऐ किसै दा एह्। मीनू राजपूत जी, बीइंग सो क्रिएटिव, तनिषा, उनका नेईं। मनीषा अगन जी, लॉक, अंजलि डोगरा जी, ओके, विशाल जी। ते चलो जी, फिर एह् मतलब कि डोगरी लफ्ज मेरे कोल खत्म होई जाना। ते फिलहाल इक कविता तुसेंगी में जरूर सनानी ऐ। ओह् कविता में अदूं लिखी जदूं पिछले साल ठेके नेईं खु'ल्ला करदे। बिल्कुल तुस लॉक बनाइयै गै दस्सी ओड़ेआ असेंगी, ठीक ऐ। जिसलै पिछले साल ठेके नेईं खु'ल्ला दे, ते जेह्ड़े पीने आह्ले हे खास करियै, उ'नें एह् हा कि भाई 5 मिंट, छड़े 5 मिंट आस्तै ठेके खु'ल्ली जान, ते जिन्ने मर्जी पैसे उं'दे कोला लैन ना, ते ओह् लैने गी त्यार हे। मतलब जेह्ड़ी 100 रपेऽ दी चीज थ्होनी, उसदे 150 बी देने गी त्यार हे, 200 बी देने गी त्यार हे, मगर उ'नेंगी एह् हा कि भाई थ्होई जा बस। जिं'दी कैपेसिटी पूरी पूरी बोतल दी, ओह् आखदे कुतै क्वार्टर गै थ्होई जा। ते उ'नें लोकें आस्तै में इक कविता लिखी ही। आंटी जी इं'दा, बधिया हाल ऐ जी, संजना जी। ते उ'नें लोकें आस्तै में इक कविता लिखी। उं'दी आवाज़ जेह्ड़ी ही, जेह्ड़ी पीने आह्ले दी बंदे दी आवाज़ ही, सरकार लेई, ठेके आह्ले लेई, भई ठेके खोह्ल्लो, ठीक ऐ। एह् कविता बस इक एंटरटेनमेंट ऐ, इसी कुतै दूए पासै निं लेई जाएओ, में तुसेंगी पैह्लें सनाई ओड़ना, ठीक ऐ। ते एह् मतलब इ'यां समझी लैओ कि इक शराबी जिसी बड़े गै कीड़े तंग करा दे न दारू आह्ले, ते उ'न्नै मतलब कि अपनी जेह्ड़ी ऐ, चाहत किस तरह जाहिर कीती ठेके आह्ले अग्गें, ध्यान कन्नै सुनेओ। इक कविता बड़ी मज़ेदार ऐ, ठीक ऐ। ते ओके, ते ओह् थुआढ़े लेई में कविता में तुसेंगी सनान लगा। आखदा, दिन ध्याड़ा निकली जंदा, मुश्कलें निकलदी रात। आखदा, दिन ध्याड़ा निकली जंदा, मुश्कलें निकलदी रात, दारू बगैर बड़ा गै औखा, केह् सनां गल्लबात। इक बारी फ्ही सनान लगा, दिन ध्याड़ा निकली जंदा, मुश्कलें निकलदी रात, दिन ध्याड़ा निकली जंदा, मुश्कलें निकलदी रात, दारू बगैर बड़ा गै औखा, केह् सनां गल्लबात। रुट्टी भामें नेईं थ्होऐ, रुट्टी भामें नेईं थ्होऐ, एह् ऐ बड़ी जरूरी, रुट्टी भामें नेईं थ्होऐ, एह् ऐ बड़ी जरूरी, क्वार्टर अद्धियै कन्नै कम्म निं बनदा, क्वार्टर अद्धियै कन्नै कम्म निं बनदा, बोतल चाहिदी पूरी। फौजी कंटीना लेई लैंदा, फौजी कंटीना लेई लैंदा, ओह् असेंगी ते नेईं रोलो, ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ते उसदे बाद आखदा, पैसे तुसेंगी नगद देगे, आखदा, पैसे तुसेंगी नगद देगे, नेईं करदे दुहार, पैसे तुसेंगी नगद देगे, नेईं करदे दुहार, बोतल जाकर नेईं ऐ। आखदा, पैसे तुसेंगी नगद देगे, नेईं करदे दुहार, बोतल जेकर नेईं ऐ, क्वार्टर गै देओ यार। एह्दे बगैरा होश निं औंदी, एह्दे बगैरा होश निं औंदी, पूरी जिंदू पीड़ा, एह्दे बगैरा होश निं औंदी, पूरी जिंदू पीड़ा, जिसलै बजदे शामी आह्ले 6, तंग करदा दारू आह्ला कीड़ा। एह्दे बगैरा होश निं औंदी, पूरी जिंदू पीड़ा, जिसलै बजदे 6, तंग करदा दारू आह्ला कीड़ा। हत्थ पैर सुन्न होंदे, हत्थ पैर सुन्न होंदे, आखना घर आह्लें गी कोई पक्खी मिगी झोलो, ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े मड़ा तुं'दे अग्गें, 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। इ'यो जेह् जे हालात रेह्, इ'यो जे जे हालात रेह्, दारू बगैर करगे केह्? इ'यो जे जे हालात रेह्, दारू बगैर करगे केह्? दारू बगैरा बड़ा गै औखा, दारू बगैरा बड़ा गै औखा। खोह्ल्लो ठेके, देओ मौका। मेरे कल्ले बोलने कन्नै किश निं बनना, मेरे कल्ले बोलने कन्नै किश निं बनना। ओ तुस बी मरो, कमैंटें च किश बोलो। ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ठेके आह्लेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, मड़ा 5 मिंट ते ठेके खोह्ल्लो। ते एह् इक कविता जेह्ड़ी में पिछले साल, में डेट बी इत्थै पाई दी, 6 अप्रैल पिछले साल, जदूं में नमां-नमां वीडियोज़ बनाना शुरू कीता हा, ते अदूं मतलब कि में कविता लिखी ही। एह् खास करियै उ'नें लोकें दी पुकार ही, गुहार ही, जेह्ड़े लोक पीने आह्ले हे ते उ'नेंगी ठेके बंद होने कारण कुतै बी नेईं थ्होआ करदी। ते उ'नें कुछ इस तरह दे, मतलब कि मिगी लग्गा दा कि उं'दे मनै च एह् गल्ल होनी, ते में उं'दे मनै दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् कविता दे रूप च तुं'दे सामनै रक्खी हून। ठीक ऐ, इक होर कविता ऐ, ओह् कविता केह् ऐ कि जिसलै मतलब कि स्कूलें च अस पढ़दे हे ना, खैर, साढ़े बी टैम ऐसा निं होंदा। पैह्ले-पैह्ले जमाने तुसें सुने दा होना ना कि पैह्ले-पैह्ले जेह्ड़े सरकारी स्कूलें दी हालत केह् होंदी ही, मैडमां जेह्ड़ियां सरकारी होंदियां हां, ठीक ऐ, ओह् उ'नें मतलब बेही रौह्ना अपने कुर्सियें उप्पर, एमबीडी गाइड कन्नै पढ़ाई होंदी ही। कोई निं, अज्ज दिक्खो प्राइवेट च किन्ने अच्छे-अच्छे टीचर्स पढ़ा दे न, अच्छी-अच्छी बुक्स यूज़ करदे। पैह्ले इक्को गाइड होंदी ही, एमबीडी जां फिर नरेंद्रा, ठीक ऐ, एमबीडी जां नरेंद्रा लेइयै पढ़ांदे हे ते आपे स्वैटर बुनदियां रौंह्दियां हां। ते इस तरह दा कुछ, होर मार बी बथ्हेरी पौंदी ही। उस तरह दी इक कविता में लिखी दी ऐ, ओह् बी उम्मीद करना जे तुसेंगी जरूर पसंद आग। ते में ओह् बी तुसेंगी सनाना, पराने जमाने दे जेह्ड़े स्कूल होंदे हे, जि'यां तुस स्हाब लाई लैओ, साढ़े ते तुं'दे मम्मी पापा दे टाइम दे स्कूल जेह्ड़े होंदे हे, ते मतलब कि एह् उत्थै मतलब गौरमैंट स्कूलें दे टीचरें उप्पर ऐ थोह्ड़ी, एह्दे च गौरमैंट स्कूलें दे हालत केह् होंदे हे पैह्ले, पैह्ले, हून निं, पैह्ले, ठीक ऐ। ते ध्यान कन्नै सुनो, आखदा, कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े। कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े, जागत तुआहीं-तुआहीं रुलदे फिरदे जि'यां कन्न कतीड़े। आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडा लेइयै पढ़ाना, आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडा लेइयै पढ़ाना, असें बौह्ना भुञां ते सिर मोए दा समझेओ औना। जिसलै कुसै ने हिम्मत करनी आखना, "मैडम जी, एह् समझाना।" जिसलै कुसै ने हिम्मत करनी आखना, "मैडम जी, एह् समझाना," सिरै पर बज्जना चाक डस्टर, आखना, "कल पापे अपने को स्कूल बलाना।" इक बारी फ्ही में इक पैरा रिपीट करन लगा, एह् बड़ा मजेदार ऐ। कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े। कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े, जागत तुआहीं-तुआहीं रुलदे फिरदे जि'यां कन्न कतीड़े। आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडा लेइयै पढ़ाना, असें बौह्ना भुञां ते सिर मोए समझदा औना। जिसलै कुसै ने हिम्मत करनी आखना, "मैडम जी, एह् समझाना," सिरै पर बज्जना चाक डस्टर, आखना, "कल पापे अपने को स्कूल बलाना।" उसदे बाद अगले दिन केह् होंदा हा? औखा सौखा याद करी, रट्टा मारदे हे छड़ा, समझ हैनी हा औंदी ऐ, रट्टा छड़ा मारदे हे, है ना? थोह्ड़ा इक लफ्ज बी भुल्ली जंदे हे ते फिर पूरा भुल्ली जंदे हे। आखदा, औखा सौखा याद करी लैना, समझ भामें निं आई। औखा सौखा याद करी लैना, समझ भामें निं आई। जेकर बिंद मासा भुल्ली जाचै, मुर्गा छोड़दे ही बनाई। ऐसा मुर्गा बनाना जेह्ड़ा नेईं दिंदा कदें बांगां। ऐसा मुर्गा बनाना जेह्ड़ा नेईं दिंदा कदें बांगां। चिंडू लाने, बाल पुट्टने, जेबै निकलना कांगा। मसां-मसां जान बचानी, आखना कल पढ़ियै औगे। मसां-मसां जान छड़कानी, आखना कल पढ़ियै औगे। छुट्टी बेल्लै भुल्ली जाना, जाई निकलना बाहू बागै। फिर उसदे अगले दिन केह् होंदा हा? डरदे-डरदे स्कूल जाना, मन बड़ा घबराना। डरदे-डरदे स्कूल जाना, मन बड़ा घबराना। झूठै-मूठै कुसै ने खबर फैलानी, अज्ज मैथा आह्ले म्हिंदर ने निं आना। खुशी मारै नच्चना त्रप्पना, कागजा दे ज्हाज बनाने। खुशी मारै नच्चना त्रप्पना, कागजा दे ज्हाज बनाने। लिखियै उप्पर "I love you", S, P, K, पूजा, खुशी, फूक मारियै डुआने। होश उसलै उड़दे हे जिसलै मैथा आह्ला म्हिंदर सामनै जंदा हा आई। होश उसलै उड़दे हे जिसलै मैथा आह्ला म्हिंदर सामनै जंदा हा आई। हून ते मार पौंदी गै नेईं, उसलै मार-मार पास्से दिंदे ही लशकाई। हून ते मार पौंदी गै नेईं, उसलै मार-मार पास्से दिंदे ही लशकाई। ऐसी जगह मारन ते आखना बिंद मासा नेईं रोना। ऐसी जगह मारन ते आखना बिंद मासा नेईं रोना। केईं-केईं दिन पिच्छें सोजस रौह्नी। केईं-केईं दिन पिच्छें चुकले गी सोजस रौह्नी, चुकले भार निं बठोना। ते एह् इक निक्की जेही कविता ही जेह्ड़ी में मतलब कि खुद इमैजिन कीता कि पैह्ले जमाने च जेह्ड़ी अस गल्लां सुनदे रेह् आं ते स्कूल किस तरह दे होंदे रेह्, मार पौंदी ही, पढ़ाई किस तरह दी ही। अजकल ते मतलब कि टोटली चेंज होई चुके दा एजुकेशन सिस्टम। अजकल दिक्खी लैओ तुस, गौरमैंट स्कूलें च बी बड़ी ज़्यादा मतलब कि रैस्ट्रिक्शन्स होई गेदियां, टीचर दे उप्पर बी मतलब इन्ना प्रैशर ऐ, उ'नेंगी बी अच्छा-अच्छा पढ़ाना पौंदा। वैल्ल क्वालीफाइड, अजकल गौरमैंट स्कूल बी टीचर लग्गे दे न, प्राइवेट स्कूल बी लग्गे दे न। मगर एह् में पैह्लें दी गल्ल करा दा, जेल्लै पैह्लें कुछ होंदा हा, जेह्ड़ी असें गल्लां सुनी दियां, ते ओह् पूरा विजुअलाइज करियै में जेह्ड़ी इक कविता बनाई ही। ऐसे ते बड़ी सारी कविता में बनाई दियां। ते फिलहाल जिन्ना गै टाइम असेंगी मिलदा, ओह्दे च तुं'दे कोला में डोगरी दे लफ्ज पुच्छे। एह् डोगरी कविता में तुसेंगी वैसे इक सनाना चांह्दा हा, दो सनाई ओड़ियां, गल्लें गल्लें च चाऽ गै बड़ा चढ़े दा हा। वाह सर, आप इतने टैलेंटेड कैसे हो? Thank U so much जी अनुराधा जी, बस थुआढ़ा प्यार ते थुआढ़ा आशीर्वाद ऐ मेरे कन्नै, ठीक ऐ। तुस साढ़े जिन्ने बी जम्मू दे भैन भ्राऽ ओ, उं'दा प्यार साढ़े कन्नै, उं'दी विशेस साढ़े कन्नै। ते में बी इक रिक्वेस्ट जरूर करगा, जे तुस चाह्न्ने ओ कि साढ़ा एह् टैलेंट होर अग्गें बधै, साढ़ी डोगरी अग्गें बधै, साढ़ी मां बोली, साढ़ी जेह्ड़ी डोगरें दी पछान ऐ डोगरी, ठीक ऐ, साढ़ी डोगरें दी पछान डोगरी ऐ, साढ़ी जम्मू दी पछान डोगरी ऐ, एह् डोगरी अग्गें बधै। ते फटाफट सब्सक्राइब तुसें ते कीते दा ऐ, मगर फैमिली दा तुसें सब्सक्राइब कराना, होर तुं'दी जिम्मेदारी ऐ, ठीक ऐ। ते उसदे कन्नै कन्नै पैह्लें घरूं शुरुआत करनी। घर दा अगर कोई फोन बचे दा ऐ जेह्दे चा मेरा यूट्यूब चैनल सब्सक्राइब नेईं होएआ, ते फटाफट करवाना, ठीक ऐ। उसदे बाद तुसें फ्रैंड सर्कल च, ओह् ते में बाद दी गल्ल करना, ओह् बी तुसें करना ऐ। ते वीडियो जो बी तुसें पसंद आंदी ऐ, इक बारी व्हाट्सएप स्टेटस लिंक लाई ओड़ा करो, ताकि होर बी लोक साढ़े कन्नै जुड़ी सकन। ते जल्दी थमां जल्दी अस 100K complete करचै। भाई, मेरा ब्याह् बी उस चक्करै रुके दा। मेरी मम्मी आखै दी, "100K तेरे कंप्लीट होङन ते फिर कुड़ी कुतै दिखगे तेरे आस्तै, फ्ही तेरा ब्याह् कराना। सिल्वर बटन हत्थै च होना चाहिदा, जम्मू दा नांऽ रोशन करना ऐ भाई।" ठीक ऐ, ते चलो फ्ही हून तुं'दे कोला लैने इजाजत। ते तुसें सारें गी लव यू ऐ मेरे पासेआ। तुस सारे मेरे कन्नै बहुत ज़्यादा हिरख लांदे ओ। में जेल्लै बी लाइव आन्ना, मेरे कन्नै लाइव जुड़दे ओ, गल्लां बातां करदे ओ। तुं'दे कन्नै इक दिला दा रिश्ता साढ़ा। बेशक्क अस मतलब कि इक दूए लाइव नेईं दिक्खी सकने, बट तुस मिगी लाइव दिक्खा दे ओ, बट में थुआढ़े नांऽ कन्नै गै जेह्ड़ा ऐ ओह् तुसेंगी पछानी लैन्ना होन्ना। थुआढ़े कमैंट लगातार में दिखदे रौह्न्ना, और थुआढ़े कमैंट दी एटलीस्ट लाइक करने दी में पूरी कोशश करना कि सारे कमैंट जेह्ड़े ऐ ओह् लाइक करां, कोई छुड़की निं जा मेरे कोला, ठीक ऐ। ते चलो फ्ही हून इक कम्म तुसें अज्ज केह् करना ऐ कि तुसें केह् करना ऐ, अपनी फैमिली दा जेह्ड़ा कोई फोन बचे दा उसी सब्सक्राइब करना। तुसें विद्या पढ़ाई दी कसम लग्गै, ठीक ऐ, मां सोह् लग्गे आपको, ठीक ऐ, विद्या पढ़ाई दी सोह् लग्गै, तुसें अज्ज अपने घरा दा फोन जेह्ड़ा बचे दा फटाफट सब्सक्राइब करो। मिगी कमैंट करियै इस्सै वीडियो पर कमैंट करो कि तुसें किन्ने फोन पर अज्ज सब्सक्राइब कीता ऐ ते केह्ड़े केह्ड़े फ्रैंड कोला तुस कराने आह्ले ओ अग्गें, ठीक ऐ। ते चलो फिर हून अस दिक्खने आं कुसै होर प्लेटफार्म पर लाइव आने दी कोशश करने आं, चाहे साढ़ा इंस्टाग्राम कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा, जां फिर साढ़ा फेसबुक पेज सेम नांऽ दा डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। ते ओल्ले धोड़ी अस लैने तुं'दे कोल इजाजत। ते फिर 5 सब्सक्राइबर से कर लिया है अभय शर्मा जी, thank U so much. ते इक पर किया official ji, thank U official Prem ji. ते हून में लैना तुं'दे कोला इजाजत, ते हून फ्ही कल मिलगे कोई डोगरी लफ्जें कन्नै जां फ्ही नमीं वीडियो कन्नै। ओह् पता लग्गना असें टाइम दी अवेलेबिलिटी दे स्हाब कन्नै कि कल केह् चीज़ होने आह्ली, लाइव आने आह्ला जां कोई वीडियो आने आह्ली ऐ, ते ओह् टाइम जि'यां तुसें लग्गो इ'यां तुसेंगी पता लग्गी जाना। पांच फोन सब्सक्राइब कर दिए हैं, thank U so much जी तनिषा जी। बस होर बी दिक्खो कोई अग्गें पिच्छें हून, ठीक ऐ। ते कोई दरानियां जठानियां, ये वो, सस्स सुस्स। चलो ठीक ऐ, फिर तुं'दे कोल लैने आं अभय शर्मा जी, सुनैना, इक ते तुं'दे नांऽ हून फिर आंदे गै जा दे ना, ते में हून तुं'दे कोल लास्ट टाइम इजाजत लैना, ते फिर मिलने आं तुसेंगी जां इंस्टाग्राम पर जां फ्ही अपने फेसबुक पेज पर। और धोड़ी तुस दिखदे रवो डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, हसदे रवो, बसदे रवो मेरे डोगरे भैन भ्राओ, ते थुआढ़े मम्मी पापा दी भगवान लंबी उम्र देऐ, ठीक ऐ, सारे जने खुश रौह्न अपने अपने घरें च, ठीक ऐ। ते हून चलो फिर इजाजत लेई गै लैने आं। बाय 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 तनिषा जी, हवेली, नितिन, बाय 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 बाय, निशा जी, बाय।